चल, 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 माँ, चल तू, चल। इतना छोरा होगा ना, इतना दिन मैं तेरा कांड करे पाऊँ। माँ, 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 चल, परे रे। माँ, उठा कर। अरे, ओ रेत करवा दिया के बिछा दे दे? नहीं तो ऑफिस में जाऊंगा बाबू, टाइम हो रहा है, फिर बिछा दूंगा के ना। कब बिछा देगा? कम से कम घर का भी देख लिया कर एक आधा काम। इस रेता का ध्यान राखिए, छोरा भी ब्याणा, उसका भी ख्याल कर ले। हाँ, माँ ने ये बात बताओ, या क्या ना, डट जा, पैंडा छूट रहा सबला। क्यों कलेश पाला करना खामखा? ब्याणा नहीं। ब्याह भी करना है, वो तो है ये। उम्र हो रही है बेटा। अरे मैं रेत की कहूँ था, यो गेर रख्या। 3 दिन हो गए पड़े। यो तो पड़ जाएगा, इसके पीछे क्यों पड़ रहे हो? जो सही चीज है उसके पीछे पड़ो। तू गेरेगी? मैं गेर दूंगी। तू बिछा दिए तो। हाँ, बिछा दूंगी। बाबू, शाम ना आके, माँ पो होके किसी बात कर दूंगी। शाम ना आके मैं गेर दूंगा, मन्ने टेंशन लो। बे आ जाता, आधा काम निमटा मेरा भी। काम देख लिया। टेंशन हो रही बाबू का इस रेत की भयंकर, देख किस तरह करे। हाँ, तो दिखता नहीं के? भयंकर टेंशन हो रही है। ये दिखा बेटा बस। तो बाबू बिछा दूंगा शाम आके, मन्ने बिछाना है, क्यों टेंशन लिया तू बता, तू आराम कर, रोटी बना दी के? ये 10 दिन में काम करे और ना करे के बराबर है। रोटी तो मैं बनाया ही, ढंग के काम के पाछे लाग्या करो, जो करने हो, ये यो ना करेगा, मैं कर दूंगी। 3 दिन हो गए, क्यों ना करया? बस, हो जाएगा। कर दिन दी। आजा बाबू, मन्ने आओ, आजा। बेरा रेत के पाछे पड़ा रहे। वाह, एक किलो ला, सीधे बाबू ने रोटी दे। हाँ, इब्बा की तो बना। गरम हो रहा है इंजन बाबू। अड़ंगा सा तो हटाई दूं। देख, ये भी है ना, अड़ंगा गिर जाए इसमें। बेहोदी हो रही है के? क्यों? छोरे आगे बात करे ब्याह की। धोले आ रहे हैं मेरे। फिर जिकरा तो करना ही पड़ेगा। हाँ, जिकरा करना पड़ेगा, हमने नहीं बेरा के, हमने चिंता कोन्या के? कदे घर में बात चलाई है? बालकां आगे अच्छी ना होती। जवान हो रहा है, सुन गई, रात दिन नींद ना आती मने। इब्बे चश्मे ना चढ़े मेरे, बेरा है मने। और बिचौलिए तो बात कर रखी मने। अच्छा। छोरी दिखाओगा इब एक दो दिन में, चल पड़िए तू भी। मैं के चलूंगी, छोरे ने भी ले चलिए। आजकल बालक खुद देखे हैं। हाँ, फैशन तो हो गया यो। वो तो। तो ले चलांगे, बात कर लूँगा मैं। ठीक है, छोरी थोड़ी ढंग की देखिए रे, कदे के राखी बाकी किसी दिखा दे। हाँ, मत भरिए भी ना। पागल हो रही है के? फिर भी तेरा ना बेरा। तू है पहले जमाने का। तो पहले के जमाने के अच्छे थे, आजकल दिखे है ना। एक बात बता, तन ढंग तो बात करनी ना आती, मुंह में घालण हो जा मने। कितनी कामल तेरी बात कर रहा हूँ, तेरा मेरी बात सारी है चुप है के? बोले इसी डाला है। उड़ा छोरे ने बोल रहा था माटी बिछाने की, जाकर बीच में फच्चर फंसाई के तने। फिर? के माटी फंसा, ओ ब्याह की चिंता करे ने। फिर 24 घंटा अपने भी हाथ में हिला लिया और हर टाइम छोरे के पाछे पड़ा रहे है। जीण देगा इस उम्र में हम करांगे के? करेंगे फिर। किसी बात कर, तू मन टडुआ मत कर, गरम मत करया कर मने। थोड़ा बहुत काम कर लेता, के तेरा पेट्रोल खत्म हो है। छोरे ताई के मैं लखण देण दे कि ना देण दे? अगर नौकरी, नौकरी में रहे, घर के काम नहीं करेगा मैं। के को मैं लखण ना देण देती, हैं? मेरा छोरे जैसा छोरा है, पूरे गांव में आंट जा, ढोल बजा के देख ले, सब माणस तारीफ करे हैं। ये नौकरी करे के तेरे घर का काम करे, सबके मिस्सा के ऊपर बोझ टेक दे। दुनिया के बालक नौकरी करे हैं और घर के काम भी सारे करे हैं, ए टू जेड। बेरा ना, तड़के हमारे टाइम में 7 बजे, 8, 9 बजे का स्कूल होया करता और 7 बजे, 8 बजे ताई भैंस नवा के लिया करते, जोड़ में लौटा के लिया करते, आके फिर स्कूल में जांदे, स्कूल में का आके 4 बजे छुट्टी होया करती, फिर बरसम जवार लेण जांदे खेत में। आज काम करया करें, जरूरी ना है मैं भी कह सकूं था, स्कूल में जाऊं, पढ़ूं हूं। कम बोल्या कर, पाछा लागे हाथ पांच धो के। तने बेरा है, 8 घंटे ड्यूटी करके आवे अगला। अरे आड़े तो गुड़गांव में जा, गुड़गांव में ते आड़ा आवे, सफर करके देख, एक लांबा पड़ जा है। हम भी 8 घंटे स्कूल में जाया करते। इसे पढ़ा करते जब, सुन गई बात। ओ पढ़ाई काम आ रही है, जब दो टूक खा रही है। उस पढ़ाई में, इस पढ़ाई में दिन रात का फर्क है। वा पढ़ाई कामल थी। महाराज, तेरे तो कोई नहीं जीत सकता। सोचूं थी, ले रोटी टुक्का बना लूं। हैं? ये तो मेरे तो बड़े बिना तेरे टूक हजम हो। बोलना, छोरे के पाछे मत लाग्या कर। और बात सारी, ब्याह तो जाता ना। पाछे तेरा फूफा लाग रहा था, बात करने भी नहीं देगी। माँ, मैं जाऊँ, ड्यूटी पे लेट हूँ। हाँ भाई कुलदीप, कड़े जा है? ड्यूटी जाऊँ बाबू। ड्यूटी पे जा है? के बात होगी? अरे बहू देखण जाणा। अरे स्याणी, आओ तैं। कोई बताओ जब मेरे तै। तड़कै 8 बजे तैयार करके बिठाया था तन्नै, शर्म नहीं आंदी तन्नै? तो होली मैं तैयार। यो देखे नहीं तेरा लाल है। यो कह ड्यूटी पे जा हूँ। क्यों रे, तेरे तै बताई थी, तू ड्यूटी पे क्यों जा है? बसां में धक्के खवाओगा हमने। क्यों भाई, फिर अब चला जाए ड्यूटी? तो माँ, जाणा था तो फिर टाइम तै तैयार हो ल्यो। अरे 10 तो आड़े बजा दिए थमने। मैं तो तैयार होई बैठी थी। तैयार होई बैठी थी, 1 घंटे तै तो ये क्रीम पाउडर लीपण लाग रही है। इसकी बाट देखूं थी मैं, क्रीम पाउडर, बुढ़ापे में कित क्रीम पाउडर लीपूंगी मैं? हाँ, क्रीम पाउडर कांथी आणा भी तेरी जीभ तो तड़ाओ है। तो बाबू, मन्नै पहले बता दियो ना, सवेरे बखत तो चलूं तो मैं तैयार हो लूँ, इतनी तो आ जाऊँ। तू न्यून की न्यून चला जाइए। चला जी, न्यून की। चाल उड़े का उड़े चला जाइए। उन्नै ले जाओ अक्षय नै। अक्षय! हाँ ना भी। अक्षय देखा होगा, तुझे का वतन तू का ब्याह ना है, तेरा है। तेरे ताईं देखण जा हाँ बहू। तो तम देखियो, एक ना, ना। बात है। देख, ये फेरो लाणे देंदा रहेगा तू। कोई ना दे बाबू, जो तम पसंद करोगे, वो पसंद। ओ भाई, मान जा, चाल तू। ये बात होगी। यो अक्षय आ गया। अरे, वो इसते देखण जा है, और यो न्यू कह अक्षय नै ले जा। तो चले जा ना, मन्नै ड्यूटी पे लेट हो यार। भाई, तू गाड़ी ले जा। इसी गाड़ी आवे मन्नै चलाणी। अरे ये बहू देखण खातर मैं जाऊंगा। ठीक सै, तुम सारे एक से हो गया था। एक से क्यों होते भाई? बहू तेरे खातर देखणी। अरे तो माँ बाबू देख आऊंगा यार, मैं देख के न्यारी बता पसंद करूंगा के? भाई वो पहलड़ी बात ना है, अपना सही है, जाएगा ले। फिर उलाहने देंदा हांडेगा, किसी ल्या दी। फिर न्यू कह छोड़न की कहेगा। ये बात सही। अरे बहू देखण तो तुम बात मजाक करने वाले कलेश करोगे। आ जाओ। घंटा 2 घंटा लगेगा। फोन कर दे, 2 घंटे पाछे आ रहे हैं। हाँ, है ना? घर की सरकार सै, फोन कर दे। चलो, चलो। मेरा दिमाग सकना है, सुणता ही कोन्या। रोटी राटी बणवा दूं सूजी? ना बहन जी, पहले छोरी नै बुला दो, देखे बेटे नै ड्यूटी जाणा, फिर लेट हो जाएगा। अच्छा। प्रिया ए, बेटा आइए एक बार। बुला दें जी, न्यू रोटी तो खाए जांदे। ना, ना, फिर घणा टाइम लाग जाएगा, फिर कदे खा लेंगे। चलो ले। थोड़ा तगाजा सा है। हाँ जी बेटा, कित रह गए? गामां का काम सै, अर बाळक तमनै बेरा ए थोड़े शर्माया करैं सैं। शर्मावैं आजकल के बाळक। अच्छा, आगी बेटी, खुश रह बेटा। देख लो जी। और बेटा, कितनी पढ़ रही है? बीए कंप्लीट कर रखी है। अच्छा, अच्छा। और घर का काम कर ले है? हाँ, सारा काम कर लूँ। सिलाई विलाई का आवे के मैं? हाँ। आगे कुछ सोच रही है कुछ करण की? मन में के है तेरे में? ना जी, बस आगे ना पढ़ना ही। अच्छा, अच्छा। न्यू है जी, घर का काम का तो सारा मका काढ राखी सै। अर रही बात बस, या बेटी सै पढ़ा लिखा घणी ए दी, देण लेण नै म्हारे धोरै कुछ ना है जी। बस या ए टूम अर यो ही गहणा सै मेरे धोरै तो बस। चौधरण, हमने भी कुछ ना चाहिए, बस हमने तो 1 रुपया और नारियल, बस ये चाहिए। बेटा, अपना हाथ दिखाइए एक बार। ए, आंगली तो बड़ी सुथरी पतली पतली है, गूठी बनवाऊंगी बेटा तेरा। एक नेप भी दे दिए, ठीक है, या छल्ला दे दिए, इसकी बनवा दूंगी नाप की, ठीक है। और बेटा, खुश रह, बहुत सुथरी है। पसंद है। तो बता भाई। सुनते हो तुम भी, तुम क्या तरह है फिर? तेरी भी तो हो पसंद खड़ी हो। थारा कोनी? म्हारा तो आई। हाँ, बस तो थारा तो मेरा भी है, फिर के बोलने की बात? दाऊ पसंद कर लिया, कल नै उलाहना मत दे दिए। ये बात ना कर माँ, ठीक सै। मैंने किमे कही है, पहले भी ना कही, मैं थोड़े भी कहूँ था, तुम देख आओ, जो करके आओगे पसंद है मेरा। अरे भाई, बतलाना हो, एक बार जाके बतला ले। ठीक हूँ कि चौधरण गलत? ठीक है चौधरण, आजकल बाळकां का करड़ा काम हो रहा सै, माँ बाप पसंद कर आवैं सैं, सारी जिंदगी उलाहना दी जा, चाहे कितनी सुथरी बहू ल्या दो। वाह, तो बात है, जब पाछे न्यू कहेंगे, तू ले आई थी। माँ बाप नै तो उलाहने मिल लिया करें। हाँ। आजकल रिवाज चल रही है। अर बेटा, सारे जमाने बदल रहे सैं। म्हारे टेम म्ह हम कुण देखण जाया करदा? हैं? बूढ़े बडेरे सिर पै हाथ धर आंदे, अर पट दे ही बहू आंदी ए दिख्या करदी। फिर रुपया दे दो, हाथ धर दो सिर पर। म्हारी ओर तो पक्की हुई। ले बेटा, चौधरण, या छोरी म्हारी होली। ठीक सै जी। बहू बना के ना ले जाए, बेटी समझ के ले जाए। बस जी, न्यू कहा करें, जिसकी बेटी सुखी उसका जन्म सुखी। अर मैं भी न्यू चाहूँ सूं अक मेरी लाडो सुथरी ढाल रहवै। माड़ा दिल मत करो, जिसी आड़ै है इसी उड़ै रहेगी। हाँ जी, मेरे पे के है, या एक बेटी सै, या चली जागी, एकली रह जाऊंगी मैं। पर बेटी तो चीज इसी बनाई है ना मालिक नै, ब्याह त्याह की भेजणी ए पड़े सै। बस मेरी बेटी नै सुथरी ढाळ राखियो जी। चौधरण घबरा मत, कती छाती कै ला के राखेंगे। ठीक सै जी। कती मत आंसू बहाओ। ठीक, जा बेटी, कर ले काम। चलना फिर। और चल बेटा, ड्यूटी पे जाना, फिर तो लेट हो जाएगा। तुम तो बात। अच्छा जी। अच्छा चौधरी। राम राम जी। राम राम जी। खुश रह बेटी। राम राम जी। राम राम जी। ठीक सै बेटा, खुश रह। बेटा, एक बार बतला ले, फिर कहेगा। हाँ, और क्या? हाँ बेटा, कोई शर्म कोनी, आजकल बाळक बात आपस में कर ले सैं। बतला लो, जाओ। चला जाओ। बतलान दो तो 2 मिनट बात कर लेंगे, समझ लेंगे एक दूसरे नै। बैठ जाओ। ना, बस ठीक हूँ मैं। क्या बात? शर्माओ? हैं? तो किमे पूछना तो पूछ लो। ना, कुछ ना पूछना। अरे पूछ लो, बाद में फिर न्यू कहोगे, मैं तो शर्मा गई थी, मन्नै तो बेरा ना था कि नौकरी करै है, मन्नै ना बेरा था किसा सुभाव है, इतना गुस्सा करै है। वो सारी बात खत्म हो जाएगी, पूछना पूछ लो। जो पूछना था माँ ने पूछ लिया होगा। बस मेरे एक चीज़ की दिक्कत है, कोई नशा पता तो ना करो ना आप। ये तो करदे कोनी, आगा बेरा कोनी। नहीं, पढ़ाई बीए करी, क्यों छोड़ दी? क्योंकि माँ की उम्र ज़्यादा हो गई थी, बाबू मरण के बाद माँ बीमार रहण लाग गई थी बहुत। फिर मैं कॉलेज चली जाया करती, तो घर का काम सारा माँ पर पड़ गया था, बस जै मारे छोड़ दी। तो ये स्याणी पढ़ने के आगे? हाँ, पढ़ण की तो जी में है, पर पर क्या? बस इब सासरा में जाण के बाद भी वो ही काम, किसी पढ़ाई होती। काम तो हम दे देंगे, काम में दिक्कत कोनी है, अगर पढ़ने का मन है तो बता मन्नै, मैं घर के तो बात करूँ साहब तो फिर। पढ़ लूँगी, अगर आपकी माँ का कोई दिक्कत ना है तो। माँ की दिक्कत होती है, तुम पढ़ना तो है? पढ़ लूँगी। तो फिर और किमे पूछना पूछ लेना, फिर जाऊँ। जी मत सै पूछने की, लेकिन शर्माओ, है ना? ना, ना, इसी कोई बात कोनी। न्यू है ना, इब तो चुपचाप खड़ी रह, माँ की शर्म में किमे बोले कोनी। बाद में बताओ, मन्नै तो और कोई पसंद था, मैं तो बस शर्म शर्म बोली कोनी, इसी कोई बात है? ना, इसा किमे भी कोनी। अगर इसा होता तो भाई बात है, मेरे तो एकली माँ है, कह देती माँ तै। चलो, मैं नहीं पूछूं, मैं कल को बात मन में नहीं रह जा, ठीक है? तो जाऊँ फिर? मैं तो इजाजत देती कोनी। हाँ, तो बोलने भी कोनी था इजाजत बिना, तो फिर एकला बोले जाऊँ बैठा बैठा। हैं? चलो ठीक है, जाऊँ फिर मैं। चाल छाई ले। आजा। बहू तो बहुत सुथरी है ना? बालक सुथरे। कति एकदम बढ़िया। तावड़ा ब्याह भी कर देंगे, नहीं? तावड़ा करें, चट मंगनी पट ब्याह कर। आओगे अपने घर, हाँ। हाँ। चल, जब गर्मी लाग रही है। बेटी कितनी आ राखी है। क्या जाना तू देखे। सासू बन जा। जानिए, देखिए किसी ढाल रखूंगा जा। देखा तो पैनी सी है तो। हम पैनी हूँ मैं। ले बा, गर्मी में परेशान होगी। देख क्यूकर पड़्या है। चादर तो बिछा ले हुए या। चादर तम बिछा दी, आगे के आगे। जब का सोना लग रहा है तू? हाँ, ये बैठा था। भाई कित है? वो ड्यूटी गया। तो अभी आए, ड्यूटी पहुंच गया तो तब नहीं कर देना। ना दी होगी छुट्टी। माना हर वो। ठीक सै, जो काम गए थे, वो बन गया? देख ली छोरी? तेरी भाभी बहुत सुथरी। घणी सुथरी है, कति पोरी सी। तो भाई फोन लेके जा रहा था कि फोटो फाटो भेज देंदे, मैं भी देख लेंदा। भाई एकले बतलू आए थे, ये फोटो लिया है कि ना लिया, वो तो बूझ लिया फोन करके। तो मेरे तो बता देंदे, दिन में कोई फोन नहीं करया था हमने। फिर हम आए गए। आए, हाँ, ये आंदे तो हैं। वो तो ठीक सै, मानो वो पक्का काम करे। पक्का। रुक जाओ आप। पुचकार आया। डट जा, मन्ने बताने दो। बता दे तू। इसी सुथरी भाई, पतली पतली, और कति मेरे कितनी हाइट है। और दांत इसे हैं, कति मोती जिसे चमके हैं। दांत थमना को एडवर्टाइज करवाना उस पे। और सूट पहरी थी इतनी सुथरी लागत थी, सीधा सा, सिंपल सूट पहरी थी, सादा एकदम भुंडा सा, और इसी सुथरी लागत थी। इतनी बड़ाई करण ला रही है ना, कल फिर आड़े नौटंकी भी ना करिए, जब आड़ा आ जा, फिर उसमें कमी दिखे है। ना रे। तो है मेरे जितनी हाइट है, 4 फुट 7 इंच की है यार। 5 फुट 2 की हूँ। 5 तो ऊपर की है वा। तो वाह, तो फिर क्या हाइट सै, जमा ए इतनी हाइट सै तो। अरे बेटा, नीचे आँख कर रखा, ऊपर आँख नहीं ठाई। तो माँ, या जुबानी जो बताण लाग रही है ना, सेम आगे राखिए। इतनी अच्छी लगे, ये देख देख के बता दी, आदमी ऊपर के मेरा पाटे है। अरे तन्नै अपनी माँ का बेरा कोन्या, हैं? तो माँ तो देख के ओड़ तो ओड़ हो गया। कोई भीतर मीटर लाग रहा है, चेक करे 1 मिनट में। हम तो न्यू कह रहे हैं, तेरी जुबान रुकती कोन्या। कहने का मतलब सुथरी है, चलो मान ली। तो इतनी बड़ाई भी नहीं करनी चाहिए। सही बात। भाई, जिसी देखी उसी बताओ जी, किस आगे बताओ? बात है, जा रही है, शुरू वाले दिन तेरा घर सही बन के दिखावेगी। वो तो बड़ते बेरा पटेगा, घर में आवेगी। अरे बोलना बतला दे बेरा पटेगा। नालायक, बहुत तान देगा कि ना, यो तो मेरी सुनता ना, तेरा गत बता दूं। बता दे माँ, तू बता। और आंगली इसी पतली है कि एक एक पोरा पोरा चमका है कि नहीं? बात देख माँ की इसी की। ये रहा। बात वाली बात। अरे भैया, ये बात रहा। बेटा, उसकी माँ तो बेचारी रोण लाग गई। क्यों? नहीं बोले, मेरा तो एक बेटी है, ऐसा काम डाल राखियो। तो माँ तो रोवेगी, वह बस अपना कोनी बेबे। क्योंकि माँ बहुत कहने लगा। सीधी लुगाई है। सीधी लुगाई। खाते। किसा भी अच्छा उनका है। ब्योंत तो माड़ा ही है। चल, अपन माँ बेटी रहे हैं। करना ये भगवान की दाता अपना सबकी में है। हमने किसी का 2 रुपये नहीं चाहिए। धन का के करना है, जब आओगे, जब तो कितने चांदना सा हो जाएगा। एक बात है, जब भाई ने पसंद आई ना, तो फिर अपन दिक्कत भी के है? पसंद आ गई। म्हारे आगे तो कह दी पसंद आ गई, और तू बात कर ली अपने भाई ते। भाई भाई के आगे तो बता देगा। तो मेरा आगे मिला नहीं भाई, किससे के ना मानना है, जो कहेगा सच कहेगा। अरे फिर भी भाई भाई में, भाई बाद में, पहला दोस्ती हो है। नहीं? चलो कोई बात नहीं, बढ़िया काम हो गया। चल मैं चाय बना दी थोड़ी सी, तने किमे खाया है के? कुछ खाया है तने? ब्याह की तैयारी के तावड़ा बैठावां। नो बुझे किमे खाया, बना के जा रही थी। तब ना बुझूं, वो ना बुझती। हाँ, तो नो किमे बना के जा रही थी माँ। दूध गरम करके रख रखा, ब्रेड धरी और रोटी बना के जा रही थी। जो तेरा जी करा वो खा ले वे। खाली रोटी और दूध के लिए खा ले। चल ठीक से, कोई ना, मैं सब्जी सब्जी बना दी, फिर खा ले। क्या की बनाऊं? किमे बना ले, तेरा मन करे। बुझेगी म्हारे ते, बनाओगी अपने मन ते। ये तो शुरू के हैं, आज बुझेगी। ये तो भैया डायलॉग है ना। फिर बना देगी भिंडी, हाँ। पसंद नहीं। ठीक से बाबू, ठीक, हम आ गए, फिर मैं जाऊँ बाहर। बाहर कड़े जाएगा? चला जाएगा यार, दोस्तों और कड़े जाएगा। बस यार दोस्त। तो खाली टाइम पर मेरा पूरा दिन करने को पैदा है। जाओ एक बार। खेत क्यार में भी होया करे। हाँ, तो उन खेत लेके चला जाऊंगा, खेत का नहीं जाऊंगा, बाइक लेके जाऊंगा। रेत ले रखा है घेर में, और रेत ले बिछा ले। तो बाबू शाम ना के बिछाऊंगा, दोपहर का टाइम से ऊपर तक काम पड़ा है सर, बुरा हाल हो जाएगा। हाँ, मेकअप बिगड़ जाएगा। मेकअप नमक वाला के कर रहा होता। जवाब। ठीक से। आहा, गर्मी हो गई भाई। ले भाई, ब्याह कर देंगे छोरे का, घर में काम करने वाली आ जाएगी, ये माँ ने फुर्सत मिल जाएगी, हाथ बटवा दिया करे। मैं भी थका हूँ, मैं खुद आड़े बड़ी रसोई में। माँ रोटी बनाओ थी, फिर मैं कहा, "माँ, मैं बना दूंगी।" माँ तो घणी है नाटे थी, नु बोली ना, "हफ्ता 10 दिन तो कम से कम आराम ते रह तू, नई नई है इब्बे।" आराम तो नहीं, आराम नहीं करूँ, फिर उड़े काम करना ही पड़ा तो। ना, काम तो मैं उड़े भी करया करती। उड़े तो मन मर्जी ते करया करती, अड़े सवेरे उठना पड़ा 5 बजे। उरे भी मन मर्जी है। माँ कौन से दिन कही मेरे तै, अक सवेरे जल्दी उठा कर, यो काम इस टाइम पर करया कर, अपनी मर्जी ते करूँ हूँ। समझदार। या बात। सामान लेना? ना, सामान कुछ कोन लेना। और बाकी वो है, ढंग ते रसोई में काम करूँगी जब बेरा लागेगा, के खत्म हो रहा है और के है। ढंग का तो चूल्हा बेरा पाटा तेरा, गैस पर तो सब बना दे, उस पर सारा काम करेगी जब मन हो ढंग ते काम आवे। हाँ, चूल्हा पर भी रोटी बनानी आवे है, क्योंकि बाबू चूल्हा की खाया करता हमेशा। सारे काम है, लेकिन बनाओगी जब बेरा पाटेगा, फिर वो काली हो जाएंगी, मेरे तो पसीने आ जाए, वो चलेगी नौटंकी। फिर क्या हो गया तो, घणे कमाओ हो, ब्यूटी पार्लर में जाए होंगे हफ्ता 10 दिन में ही। हाँ। हाँ। जो गैस के बचेंगे, ओढ़ दिया होगी। और टिफिन कर दो पैक। ना, की जरूरत है। और हाँ, माँ नू कहती, पहले आप ऑफिस तो बहुत लेट आया करते, और अब तो बहुत जल्दी आने लग गए। क्यों? मतलब काम कम हो गया या? अच्छा, के बोली माँ? तन्ने कोन बेरा? तेरा जी ना लगे, जा मैं आ जाऊँ जल्दी। जी तो मेरा भी ना लगे। माँ का जिक्र ना कर। ना, इसी बात थोड़ी करूँगी। मैं तो बेरा के सोचे जाऊँ, सवेरे जल्दी उठ के घर का सारा काम निपटा के और फिर आपकी गैल ऑफिस में चल लूँ। हाँ, यही कसर रहती है। उड़े के बेर बेच सही, के काम तेरा उड़े? के बात, ऑफिस में कोई दूसरे पसंद कर रखी है? बस, ये तो आपने नू कहनी चाहिए, हाँ, मेरा भी नू जी करे तन्ने ऑफिस में लेके चल। ले जाऊँ तो ना, फिर काम तो कोनी किमे। तो भी मन राखने बात तो कह दे कम से कम, मैं के पीछे पीछे हूँ आपके? झूठ बोल दे मतलब है। ए भगवान, चलो ठीक से, टिफिन पैक कर दूँ मैं। लिया टिफिन पैक। लिया तो मैं गाड़ी काढूँ। फुस, फुस, फुस। हार गए। हाँ। घणा ही काम कर दिया दिक्कत। एक बात बताओ। हाँ। वो बिचौलिया के कह रहा था? न्यू कह था ना, उका बाबू फौज में था, उकी तो माँ है ना अच्छे पीसे लगावेगी, कुछ ना दिया अपनी बहू ताईं तो उसने। तेरी स्थिति होई, उड़ै जाके के कहवै थी, हमने तो 1 रुपया नहीं चाहिए, हमने तो सुख की छोरी छोरी चाहिए। बड़े उड़ै तो ज्ञान बांट रही थी। इसमें ज्ञान बांटने की कौन सी बात होगी? न्यू बता, उन्हें न्यू ना बेरा मेरा छोरा नौकरी लाग रहा है, अपनी छोरी कति खाली हाथां भेज दी आड़े। शर्म नहीं आई उसने? अरे पहले हम तो बिचौलिया भी कहवै था, प्लाट है एक दो, 5-10 दिन में नाम करवा देगा, 20 दिन हो लिए, इब ताईं तो ना बिचौलिया फोन उठांदा। इब क्यों उठावेगा फोन? ये फोन उठाने की जरूरत कोनी उसने। उन्हें जो ढंग का तो फेंकना था, फेंक दिया म्हारे धोरे। के उम्मीद ला रही थी मैं बेरा तने? सोची फ्रिज ल्यावेगी, सोफे ल्यावेगी, एसी ल्यावेगी, हैं, गाड़ी ल्यावेगी। मेरे तो सारी उम्मीदां पै पानी फेर दिया। सही कहे, छाती पे सांप लौटा दिया। हम तो सोच रहे थे गाड़ी देगी कि मैं नगद माल देगी, खाली बैठा दी। उन्हें इतनी शर्म तो आनी चाहिए, कितना पढ़ा लिखा, के बढ़िया नौकरी और छैला छोरा सोया में छाटण जोगा। ये मारे जाओ, माथे कै हाथ अपने के, कुछ नहीं कर सकते। तेरी बात में आगी वा, तन्ने इसे तरियां बोल्या कि ना तो कुछ नहीं चाहिए, चाहे तो डूब मर गए हम तो। बेहूदे माणस न्यू तो कहा करें, और जाते कह दे हमने यो चाहिए वो चाहिए, उन्हें क्या दिखता कोनी, आँख फूट रही है बिजली की। अरे मीठी बिजली न्यू ना कहा करते जबे, कति तन्ने तो कसम खा के बोल्या था। रहण दे। रहण दे। क्यां का ज्ञान ना हो ना तो चुप रहा करे। ओटनी पड़ेगी। मैं तो ना के करेगी? मैं तो ऐसा काम करूंगी, भाज जाएगी। कहे धन चाहिए, कहे या चाहिए, बस सीधी सी बात, सौ बात की एक बात। और फोन ला उस बिचौलिया धोरे। कई बार ला लिए मैंने। फेर ला के देख। ठांदा ही नहीं वो। निकम्मा सा। कित है उसका घर, बताइए, चलेंगे। परले पाने में है। मैं चालूंगी रे गेल्यां, बता दिए तेरे ते ही। तू कुछ बोलण का ना है, जब बात में आ जा है। तू चाल पड़िए गेल्यां, तू तोड़ दिए फांसी उन्हें। मैं तो तोड़ दूंगी। अपनी देख, शुरू में तो तू उस गेल बतलाएगा, तड़ा तड़ाए, पूरी खोल तो तने करी कोन्या। तेरा काम नहीं था पूरी खोल करण का। लो, ये भी लुगाइयां के भरोसे छोड़ोगे। अरे खोल तो मैंने करी थी, बिचौलिया गेल और के होया करे, अगले ने बोल दिया, अच्छा परिवार है, फौजी रिटायरमेंट आ रहा था, अच्छा देंगे, प्लॉट है, और के खोल करूं, उन्हें देना था। फिर ये क्यों करे, मुंह फिर गया उनका, हैं? तो मन्ने के बेरा, न्यू तो करण ताईं फोन करूं मैं उधर, ठांदा ही नहीं। चाल पड़िए गेल्यां। गेल्यां तो चालूंगी और के ना चालूंगी। बता, म्हारे तो ना छोरे के पढ़ाई के पीसे भी पूरे ना होए। न्यू कर, चाल इब्बे चालां। चल। हैं? चल, इब्बे पकड़ाएंगे चल। उसने। बड़ा दिमाग खराब कर रखा है, जब तै ब्याह होया है। क्रीम पाउडर लाया थोड़ा, हाँ। बेरा ना कद सी आओगी लाइट, मन्ने तो अजीब और लाग रहा उरे बैठी ने। मेरी तो आगी माँ। आए बेशरम लुगाई, बेहया तू याड़े बैठी है। तो माँ, भीतर लाइट जा रही है और गर्मी इतनी ज्यादा हो रही है, जी घबरावै था मेरा तो, जै मारे थोड़ी बार बैठगी। तेरी माँ ने कह देती, जनरेटर लगा देती। माँ, किसी बात करण लाग रहे हो थम? गेट बंद थे और मैं कौन सा उघाड़े सिर बैठी हूँ? हम ना बैठे कदे बीच चौक में, तू बैठ गी आके। माँ। इज्जत सै म्हारे, आई समझ में? गलती होगी, आगे तै ना बैठूं। तेरा बाप तो मर रहा था, तेरी माँ तो जीवै थी, ये लखण भी ना सिखाया। बेशर्मी के ना हद हो है, सुन गी बात, तेरी नाड़ ना काट दूंगी कती। माँ, इतनी बड़ी तो या बात ए कोनी जितना आप छो मर ले तू, चल, माँ। मर ले। बैठ गई बीच आंगन में बेहया कती। रानी सांडनी छूट रही है। बैठा जी छाती पे काले नाग की ढाला, बेहया किते की। के लखण दिया तन्ने अपनी छोरी तई, हैं? के बात होगी जी? तन्ने ना बेरा, याड़ा छोड़ दी, याड़ा ट्रेनिंग सेंटर चल रहा है। हाँ जी, न्यू कहा करे हैं, सासू भी थोड़ा बहुत काम सिखा दिया करे, गुरु का समान होया करे। बालक से कोई गलती हो जाए छोटी मोटी तो। पर तन्ने के सिखाया? मन्ने तो जी काम तो घर के सारे सिखा रखे सै, इसा के कर दिया? क्यां काम का तो इसमें सूर नहीं, बीच बगड़ में बैठ जा लत्तां तार के, चप्पड़ चप्पड़ इसकी जुबान चालै। बता के लखण दिया तन्ने? जी, म्हारे के बहू आ रही सै, जो या भाभी तै किमे लखण सीख ले। इब तो आप्पे माँ सो और आप्पे गुरु सो और आप्पे सब किमे सो। हर प्यार तै सारी बात समझा द्यो, मान जाएगी, भोली छोरी है। घणी शिक्षा देने की जरूरत ना है, अपनी शिक्षा अपने गोज में रख, आई समझ में? यो अड़ंगा भेज दिया तन्ने। ना जी, अड़ंगा क्यां तै सै, जिब तो थारे दाऊ पसंद आगी थी। चवन्नी तो तेरी गोज में तै लिकड़ी नहीं, और तू बोलै इतनी, तो बेटी के कम बोलैगी? के कहण लाग रहे सो आप? जिब तो हमने सारी बात खोल करी थी, अक जी मेरे पै तो बेटी बेटी सै, तो तुम हाँ भरो थे। न्यू तो हाँ सब भरया करें, तन्ने ना दिखै थी अक एकली छोरी भी देण लाग रही, कुछ देणा भी चाहिए। देख चौधरण, बाप तो सै कोनी मेरी बेटी का, ना भाई। अर रही बात, मैं मरया पाछै सब किमे इस्से कारण सै। ओहो, साक्षात री, कद मरी सासू, कद आई आंसू। देख क्यूकर बोलण लाग रही है। तो जी, थारी खातर आज मर ज्यां के? ना मरै क्यों, 1000 साल जी तू, अर आपणी छोरी नै भी ले जा अपणे धोरै। ना जी, बेटियां नै के ब्याहवां हां तो पीहर बसाण नै थोड़ी ए ब्याहवां सां। अर देखो, मैं धमका दूंगी उसनै थोड़ी बहुत। अर सारी हाण तम भी थोड़ी बहुत देख सोच समझ के बोल्या करो। बाळक सै, आप भी घणे धमकाई जाओ सो उसनै। हम ना कहते इसनै कुछ, या हमारी छाती पे मूंग दळै है। ना, ना, इसी बात ना हो। अर तम चिंता ना करो, मैं समझाऊंगी मेरी बेटी नै। समझाओ के अपणे ले जाओ, हमनै जरूरत ना इसके अड़ंगे की। न्यू ना कह्या करें हैं, थोड़ा अपणी छाती पै हाथ धर के देखो। जै आपकी बेटी नै कोई न्यू कहे तो किसा लागै? मेरी बात सुण ले, ये फजूली बात सुणण का मेरे धोरै कती टाइम नहीं है। फोन काट अर ले जा अपणी छोरी नै। ये हो रही हट, फालतू में दिमाग खराब कर दे, टाइम और बर्बाद करवा दिया मेरा। हेलो। हाँ बेटा। नमस्ते माँ। नमस्ते बेटा। बेटा, मन्नै बात करणी थी तेरे तै। मैं एक बार घर नै पहुँचने वाला हूँ, बस अंदर जाऊँगा, फिर प्रिया तै बात कराऊँ आपकी। ना बेटा, मन्नै प्रिया तै बात कोनी करणी, थारे तै ही करणी सै। मेरे तै क्या बात करनी मम्मी, बताओ। बेटा, थोड़ा थारी माँ नै समझाओ ना, सारी बातां की खोल हो ली थी, अर फिर भी वा प्रिया नै थोड़ी धमकावै सै। सै तो थारे घर की बात, मन्नै कहणी तो ना चाहिए, पर के करूं बेटा, मेरे के कोई आणिया जाणिया सै, अर मैं भूंडी लागूंगी बेटी कांदी। तो के बात होगी मम्मी, इसी तो कोई बात तो कोनी है। बेटा, घर नै जाके ना अर एक बार प्रिया धोरै भी बतलाइए, अर फेर थारी माँ तै बात करिए। देख, न्यू अच्छा थोड़ी ए लागै सै। अर मेरे देण लेण नै सै ए कोनी किमे, तो मन्नै तो पहले ही कह दी थी। अर रही बात, मेरा सै वो थारा ए तो सै सब किमे। ओ तेरी देण लेण वाली बात आई कड़ै तै मम्मी, इसी तो कोई बात ए कोनी। ना बेटा, बात तो बहुत कुछ हो सै थारे घर में, पर न्यू है, मेरी आत्मा बळै, बेटी की बात सुणो तो। बस मेरा तो इतना ही कहणा है बेटा, थोड़ी सी थारी माँ नै समझाओ। चलो, मैं बात कर लूंगी, आप टेंशन ना लो, ठीक है? ठीक सै बेटा। रो ना आप। ठीक सै। ठीक। 40 लाख का प्लाट है, दो गाळ लग गए हैं। अच्छा। 20 एक लाख तो मेरे धोरै थे। हाँ। सोच्या था 20 लाख उड़ै तै मिल जाएंगे, नाश करवा दिया तन्नै। मन्नै क्यों करवा दिया? जब तै बैठ गया जाके, चाय पीण लग गया, बोल्या क्यों ना? बोलण दे तू। मन्नै के तेरे मुंह पै हाथ धरया था? मुंह पै, तब तक तेरी जबान नै ना रुकी। रहण दे, थोड़ी ए बोली थी, घणी बोल पड़ती ना तो फायदे में रहती। बोली के ना फिर? मन्नै के बेरा था? ये कुत्ता बिल्ली आली लड़ाई खत्म करोगे, नहीं करोगे कदे? अरे देखिए, मन्नै सुणाण लाग रहा है, मेरा क्या कसूर है? ये बात भी होगी। अरे वो प्लाट मिल जाता, ले लेता। तो फिर क्या दिक्कत आ गई? ये पीसे कितने हैं, 20 हैं। तो पीसे तो माँ के लाग रही थी, आंगली सुथरी है, बहुत सुथरी है, पतली सी है, ले लो उस पे रुपये। फिर मन्नै के बेरा था, न्यू खंदा देगी, नंगी बुच्ची। तो बड़ाई तो इस तरह करे थी, घर ना आंदे तू। फिर बड़ाई तो मन्नै उसके शरीर की करी थी। हाँ, तो फिर शरीर तो रुपया ज्या है। रुपया ज्या, मन्नै बेरा बाबू बेटा दोनों लागे पाछे। पहले क्लियर करो अगले तै। सुण रे छोरे, चुप हो जा। हाँ, चुप हो जा। वो विकास रिश्ता करवा दो, कितना बढ़िया। अगले गाड़ी भी दे थे, सब किमे दे थे। अरे मन्नै के बेरा था, मन्नै सोची एकली माँ है और सब किमे म्हारा। सोची, सोची, और अच्छा देगी, एक छोरी है। उड़ै तो अपनी बुआ ताईं नै बोली, मन्नै तो 1 रुपया भी नहीं चाहिए। सच्ची बात है, तम अपना आप स्याणा किसी नै समझते कोनी। बढ़िया रिश्ता रहा था। भाई, जिसने करवाया था, उनने बड़े बड़े सपने दे दिए, उन सपने में बहक गई। थारे सपना के चक्कर में मेरी और मोटरसाइकिल गई, ना मन्नै तो मिल जा रे। इब खंदा दे उल्टी, तेरी तो बाइक तो आ जागी और कुछ ना तो। हाँ, इब खंदा दे, कोई मतलब की चीज ले रहे दुकान पर तो उल्टी चली जाएगी। भाई, बता दी मैंने उसकी माँ तै फोन करके, ले जाएगी अपनी ना आके। ये तो जीसी उसी साइन करनी पड़ेगी। ना भाई, हम ना करें। हाँ, ना करे और तेरा इरादा चलेगा। अच्छा, न्यू फ्री का टिकट खवाए जाऊं उसने, हैं? छोरा पढ़ा लिखा के न्यू बड्डा करया था। बात पहले होया कर माँ। पहले होया कर। बाद में किमे फायदा कोनी। रे कमीण, जानते न्यू ना कहा करे कि हमने धन दे दो। वो की माथे में के फूट रही हो उसके के। थोड़ा तू बन गई होगी पूरी मीठी और उन तै कह दी होगी कोई जरूरत कोनी, हमने सूखी चाहिए छोरी, ये वो, ये डायलॉग खा गए तने। ये सारी बात कही ही ने। यही तो बात सै बाबू, ये मानना कोनी अपनी गलती ने। हमें अभी तो ठीक सै, फिर कोई ना, जाऊंगा उड़ै के। के बात होगी? के मुकदमा छिड़ रहा है? खेत की क्या बाबू, खेत में जाया कर। अच्छा, अच्छा। और के मुकदमा होता? आवाज तो तेरी बात तेज है। डंडा ले खड़्या, मारैगा के, गेर इसने। जी तो ऐसा करे, कमची तै तेरी खाल तार दूं। कमची तार। बाबू, इन तमाशा नै रहण दो। आवाज उड़ती जा गाल में। बूढ़ा हो गया रे, समझा दिया करो ने। बूढ़ी तो माँ तैं भी हो रही है, तैं समझ गई। सोच होया करे माँ, अच्छा बुरा समझण की, सोचण की। उम्र होया तो किमे फर्क ना पड़ता। मैं जाऊँ खेत कानी। इसका तगाजा लगे रह जा। इतना बैठ के बतला लिया, कोई बात करनी है। चल, चा पाणी बनवा के पी ले बड़वां पे। अरे ये बुढ़ड़ा बुढ़ड़ा के कह रहा है? 16 साल के तू? नौजवान है, डट जा। ना, ना, ते तैं छोरा देख के आऊँ मैं। छोरा देख। छोरा देखण जाऊँ मैं। अपने छोरे ती बहू तो देख ले ढंग की, बकवाद करे फालतू। पहर के कुर्ता पजामा, बेशरम सा। प्रिया। हाँ? तो बस रसोई में बड़ रही है के? हाँ, रोटी बनाऊँ, बताओ। गया जब भी रसोई में, आया जब भी रसोई में, कितना काम करेगी? तो इब सांझ की रोटियां का काम तो रसोई में करूँगी, और क्या आंगन में बैठ के बनाने लग जाऊँ? कर लिया थोड़ी बहुत देर। दोपहरी में आराम मैं करूँ हूँ, के सारा दिन आराम मैं करे जाऊँ? इस तरह पसीना पसीना हो रही है। एसी लवा दो भीतर एक। अच्छा, नू बता, माँ ने किमे कही तेरे पे? ना, माँ ने तो कुछ ना कही, क्यों? अच्छा, के बोली बोले? माँ ने तो कुछ ना कही है। तो जबकि मैं कही है कोनी। बता, बता, मत डर मत, कुछ ना कहूँ, बता। डरूँ क्यों थी? कुछ ना कही माँ ने। और छोटा मोटा काम खातर तो कहेगी, मेरे तै ना कहेगी तो किस तै कहेगी? तैं तो लड़ी है क्या माँ? ना, ना, लड़ी कोनी। माँ मेरे तै क्यों लड़ै थी? घणा ही प्यार करे है मेरे तै तो। देख, के बोली बन रही। तेरी माँ का फोन आया मेरे धोरै, ठीक, इतनी स्याणी ना बना, दोस्त से बात कही थी, पर सारी मेरे धोरै भेज दी उसने। पर मेरी तो माँ तै कोई बात ही ना हुई। अरे तो बावली, क्यों? तैं के सोचा है? तू ना बताओगी, बेरा कोन पटेगा? सारी बात का बेरा मन्ने, ठीक सै। मेरी बात सुनो, घर में छोटी मोटी बात हो जाया करे, फिर इनका बतंगड़ थोड़ी बनावे। आप तै बता दूंगी तो के समाधान हो जाएगा? वो तो मन अर माँ ने रहना है, तो हमने एडजस्ट करना पड़ेगा। थारे तै बताए के हो था? ऐसा है, मन्ने बेरा तू समझदार है, पढ़ी लिखी है, अच्छी बात है। कहीं छोटी मोटी बात हो ना, मन्ने बेरा होना चाहिए। काल ने कोई बात होगी तो मन्ने के बेरा पट्टा किसकी गलती है, नू बता। कम तो मैं कह सकूँ माँ तै, अगर माँ इसकी गलती हो तो मन्ने बता। अच्छा, तू डांट दे, लेकिन बिना गलती क्यों डांटे है? या भी अपना घर छोड़ के आ रही है, अच्छा थोड़ी लगे। तो गलती भी तो मेरी ही थी, वो लाइट ना आ रही थी भीतर और गर्मी ज़्यादा थी, मैं बाहर बैठ गई आंगन में खाट पे। अरे खाली वा बात कोनी, घणी बात कही माँ ने, ठीक सै, तू घणी स्याणी ना बना, लको मन्ने, ठीक है? कोई बात ना। के बता दिया कर। रोटी बन गई कि नहीं? बनाने लग रही थी, ले आऊँ। लिया, तेरी भी खा ली है। ठीक। ठीक है। माँ, के कह दी प्रिया तै? के कह दी मन्ने? बेरा कोनी, उसकी माँ का फोन आया था। बोली, बेटा, इसी म्हारी छोरी भी कोनी, सारा काम करे, फिर भी क्यों? कुछ ना कही मन्ने, आई समझ में? तन्ने बड़ी मेर आण लागी उसकी। एक बात आ माँ, जब कुछ ना कहूँ, उसकी माँ क्यों फोन करे मेरे धोरै? मन्ने के बेरा क्यों करे उसकी माँ ने? ब्याह दे उसकी माँ, देख कीड़ी चढ़ रही। अपना ध्यान रखता कोनी, बहू का इतना ध्यान रखा है, के कह दी? माँ, अच्छी कोनी लगे ये बात, ठीक है? किमे बात सै तो मन्ने बता, किमे दिक्कत ना बहुत मन्ने बता। काम की ना बताऊँ उसने, शीशे में जड़वा दे। काम की कहना फिर वो ये बात हो जाएगी, ये उसकी माँ तै कहेगी, उसकी माँ मेरे तै कहेगी। अरे न्यू बता, तेरी माँ झूठी, उसकी माँ साची? माँ, मैं झूठी साची कहूँ के? फिर? मैं तन्ने इसी बात की होगी, इतनी बात कहनी पड़ेगी। अरे बेटा, तू उसकी बात में आ गया। रे तेरे ते बत्ती लाड करूँ उसके, इतने तेरे भी ना करती। ठीक सै माँ, के कहूँ मैं तो, बात थी वो बता दी मन्ने। ना भाई, इसी बात ना कर, इसे भले घरां की आ रही है कत्ती, बहुत बढ़िया, लाखां में एक बहू है। चल ठीक सै माँ, मैं लेट हूँ, ड्यूटी पे जाऊँ। जाओ, चिंता मत करया कर तू। इतने लाड लड़ाऊं मेरी तड़ाकण के, मेरा छोरा भी सिखा दे अपनी माँ तक बात पहुंचा दी। आज मैं बताऊंगी इसने। प्रिय। क्या हो गया माँ? बहुत सुथरे काम करे बेटी तू तो। क्या हो गया माँ? हैं? ये टॉप ये ना तेरी माँ का कौन ठावेगा, हैं? कौन ठावेगा? माँ, मन्ने भी खींचा है मेरी तड़ाकण, हैं? माँ! कौन ठावेगा? कौन ठावेगा, हैं? हैं? माँ! माँ! माँ, माँ कर तन्ने मेरा बेटा भी सिखा दिया। माँ, मैंने किस माँ तन्ने, माँ कर है, देख ले। माँ, जान तै मारूंगी, जान मारूंगी। माँ, तो माँ, माँ बेटे ने पढ़ना चाहो, कल जा रही है कंचनी। माँ। अच्छा घर आके आ गई। माँ। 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 माँ, माँ करे है। ना जान तै मार के छोड़ूंगी। म्हारे माँ बेटा के दो टूक करवाना चाहो तू? माँ, तेरी माँ रानी ने तो कुछ नहीं दिया, कुछ भी नहीं दिया। मैं, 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 मैं। चलो, चल, ये रूंगी किताब, मारूंगी तन्ने जला कर। चल, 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 माँ, चल तू, चल। इतना छोरा होगा ना, इतना दिन मैं तेरा कांड करे पाऊंगा। माँ। माँ, माँ करे। तेरी माँ राण ने बेरा लग गए। हैं? अक ना देने का कुछ क्या नतीजा हो है? हैं? देख। माँ, मन्ने कुछ ना करे, माँ। तन्ने कुछ ना करे, तेरी माँ ने तो सब काम कर दिया। कर यार इसी, कंचनी। देख, कर। अरे मारूंगी नहीं मारता। जब मेरा छोरा ब्याह जागा दोबारा, सारा दहेज मिलण लगा मन्ने। हैं? और तेरा कलेश काट दूंगी, इतना छोरा होगा ना, इतना तो तू पाव भी नहीं की। इसा काम करूंगी। पागल हो गई माँ? ना बेटा, पड़ गई थी, मैं ठाऊं थी इसने। पड़ गई थी? हाँ। गला भींच रखा तन्ने। ना, मैं ठाऊं थी इसने बेटा। शर्म आनी चाहिए माँ, थोड़ी बहुत। अरे, अब पड़ गई थी, साची कहूँ मैं। माँ, आंखां देखे पाछे झूठ। हैं? झूठ कित बोलूं बेटा? दे, मैं ठाऊं थी इसने। अरे माँ, कौन करे घर में? हैं? अपने बेटा को उजाड़ना चाहोगे? कुछ ना करे बेटा, कोई माँ अपने बेटे का घर उजाड़ा करे? वाह, एक मुंह सी हो माँ। हैं? बेटा, तेरा भरोसा ना, मैं भी, देख, मैं भी आली हो रही हूँ सारी, देख, अब पड़ गई थी और मैं ठाऊं थी इसने। होगी माँ, बस, ये वो सफाई ना दे। साची बेटा, मन्ने कुछ ना। उस दिन फिर भी मेरा नू रहेगा माँ, उसका मानना कहीं होगी। फिर रास्ता अच्छा देख लिया माँ। हैं? बेटा, मन्ने इसते कुछ ना कही, देख। माँ, डर है तेरे तो, देख। बात ना इतने। बेटा, मन्ने ऐसा कुछ ना करे। सही है माँ। ये माँ हो ना, किसी ने ना दे भगवान। तो पैसा खातर अपनी बहू ने मारने तैयार हो जा। मेरी माँ ने बुला दो, मैं अपने घर जाऊंगी, मन्ने ना रहना उरे। पागल हो रही है, माँ ने बुला दो। क्यों बेटी, मैं क्या कहूँ तन्ने? माँ, बस, ये भी ढोंग ना करे। भाई। जोड़ूं तेरे आगे। क्या बात होगी, हाथ क्यों जोड़ा है? मारे थी तेरी भाभी ने। मारे? गला दबा रखा तो मन्ने ना छुटाई। ना बेटा, यार पड़ गई थी, देख मैं भी सारी भीजी पड़ी हूँ, बारिश का पानी था। तो भाई झूठ बोले है? फिर मैं क्या झूठ बोलूँ बेटा? अरे या पड़ गई थी, ये छोरे ने आंखें देख। मैं तन्ने 37 साल तो जानू। ये तो मेरे पे इल्जाम लगा आप भी। पर तेरे तो इतनी उम्मीद ना थी। और बहू ने मार देगी, कति गला ए दबा देगी वो। मुंह तो बोले जाकर माँ, नू थोड़ी है किसी ने जान तै मार दे। माँ, नू लोभ तो हमने भी था, पर इतना गिर गई तू। तो लोभ क्या का भाई? भाई हाँ भाई, थोड़े बहुत लालची हम भी थे। सब चीजें करना यार, फिर भी माँ। ए बेटा, मैं थारे मारे करूँ थी, अगर मेरे बालकां ने क्या चीज की दिक्कत ना हो। मारी, मारी माँ। अरे सब जेल में चले जा रहे, मर जा। इसका घर उजाड़ के माँ के फायदा हो जांदा? मन्ने तो नहीं सोची थी, गाड़ी गुड्डी सब के मिल जाएगा और मेरे बालका ऐश करेंगे। इसका घर के उजड़ता, सारे जेल में होंदे। मन्ने ना बेरा। गाड़ी रही माँ अपने पीसे की, क्या गाड़ी चाहिए तन्ने? देश में मिले वाए गाड़ी हो है। बेटा, मेरे पे गलती होगी। मैं गलती होगी। सोच है यार। माँ की गलती कोनी भाई, बैठे इसी लुगाई में, ये सिखावे है। नहीं बेटी, मैं तेरे पे माफी मांगू, आगे तो कदे ऐसी गलती ना करूं जो आज करी। मैं भी बता लिया था, मैं भी इसे अपनी आली सोच में बाड़ दिया था। जिसा मन्ने करे, ऐसा किसी ने भी नहीं करना चाहिए। कोई भी बाण बेटी के लिए ऐसा कर्तव्य ना करे, जिसा मन्ने करे। माँ, एक बार सोच दिया। ए बेटा, अकल आ गई मेरे। सोच लिया, तू माँ है माँ, छोटा शब्द है यो। माँ शब्द तो बेटा बहुत बड़ा है। तो फिर? भाई, शब्द के नमाज पहचान ना सकी। तेरी सेवा करे सारी चीज, फिर भी तू आज के बाद कति गले का लगा के रखूंगी।